ପଙ୍ଗତିରା ତ ଠିକ କହିଲ ଚାରି ଦିନ ହେଲା ନା ମୁଖସ୍ଥ କରୁଛି ପୁଣି ଏମିତି କହୁଛନ୍ତି ପଙ୍ଗତିରା ପଙ୍ଗେଇତିରା ଏଇଟା ଗୋଟେ ନୂଆ ଶୁଣିଲି ମୁଁ ପଙ୍ଗତିରା ଠିକ ତ ପଙ୍ଗଚିରା ଭାଇନା ମଜାକ କରୁଛନ୍ତି ମୋ ସାଙ୍ଗେ ଆପଣ मोर मु पकोज रे ପଙ୍ଗତିରାର ସବୁ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନଙ୍କୁ ମୋ ନମସ୍କାର ସବୁ ଗୁରୁଜନ ମାନଙ୍କୁ ମୋ ପ୍ରଣାମ ସବୁ ଯୋଉମାନେ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ ବହୁତ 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 ସାରା ସ୍ନେହ ଶ୍ରଦ୍ଧା ଓ ଭଲ ପାଇବା ଲଭ୍ ୟୁ ଅଲ୍ ଏପଟେ ସବୁ ଭାଉଜ ମାନଙ୍କୁ ସବୁ ମାଉସୀ ମାନଙ୍କୁ ମୋ ନମସ୍କାର ସମସ୍ତେ ମୋର ହାଇ ମୁଁ ଜାଣିଛି କେହି ପାଟି ପିଟେଇବେନି କେହି କିଛି କହିବେନି କାହାର କିଛି ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ନାହିଁ ମୋ ସାଙ୍ଗେ କଥା ହେବାର ବଟ୍ ଚଳିବ ସବୁତକ ଏନର୍ଜି ଏଇପଟେ ଅଛି ବୋଧେ ୱାଓ କି ମୁଡ୍ ଭେରି ଗୁଡ୍ ସବୁତକ ବୋବାଲ ଭାଇ ମାନେ ଏପଟେ ଅଛନ୍ତି କେମିତି ଅଛନ୍ତି भाई कहले मंदिर में गछि कि समस्त ठीक अछि समस्त से जोर से हो छे पड़े बहुत बढ़िया फर्स्ट ऑफ ऑल बहुत बहुत धन्यवाद कलिंग गणनाट्य को बजरंगी यात्रा कमिटी मते जे इनवाइट करछंती बहुत बढ़िया ऑडियंस और बहुत बढ़िया दर्शक आमर बढ़िया कि नहीं शांत शिष्ट तो बिल्कुल नुहंती एटा शांत पेन गले बजे कि से पेन गले मते देले पे पे को बख्श दे देला कोड बाइक नेट तो मेरा नहीं हे हे बाली चंद्र ओके सो जेहेतु ऑल द वे भुवनेश्वर आपण मन पे आछि एते दूर पंगातिरा राइट पंगातिरा आछि कोन कोच नहीं हीरो पिक्चर डांस करिया जेहेतु दूर आछि बहुत सारा मजे करबा मस्ती करबा आओ मोबाइल करबा और एंजॉय करबा तो ओके सो भाई ऑलरेडी फरमाइश करने हीरो पिक्चर डांस करिया पड़ेगा मु तो अपन माने पे डांस करबे अपन माने को पे काम करबे किससे करबे गीत गाइबे ओ भाई को माने को पे गीत गाइबे बात रे को गाइबे ना वो पे गीत हो हीरो फिल्म गीत गाइबो गाओ चलो 1 2 3 स्टार्ट एमती गाइबा हम मिसी गाइबा मु स्टार्ट करबे अपन माने गाइबे पक्का 1 2 3 स्टार्ट